कामां के मजाक, सुणन आळां नै म्हारी राम राम। अर बेबे, गामां के मजाक के सुणाऊं तन्नै, आज तो गामां की चुगली सुणा दूं। अच्छा। हाँ। चुगली करया करे? चुगली के थोड़ी। हाँ। खुंड बजवा दे पड़ोस में। हाँ, घणे। हाँ, बेरा ना के बात सै, एक दूसरे की बात बताण में लुगाई आगे ही सै। सही बात सै। बेबे, एक बहू आई नई नई। हाँ। अर बेबे न्यू कह्या, जब रिश्ता होया, जब तो न्यू बोली। आके बोल्या, म्हारी छोरी गोबर नी गेरेगी। न्यू बोली, कोई बात ना, तन्नै मेरे चाल है ना, मैं गेर लूँ। गेर लेंगे, कोई बात नहीं। हाँ। के करे, करवाण की मारी न्यू कहूँ। हाँ, बेबे, फेर होंदे नी। अर तो वे वा आगी, अर वे पढ़्या कर दी, उसकी गोबर गाबर का करे ना राख्या था। हाँ। अर तो वा न्यू बोली के, आजा बेटी, थोड़ा गोबर घाल लूंगी, ले, ले जा। वा न्यू बोली, माँ जी, मेरे पै तो ना चालै, मन्नै कदे ठाया नी बोझ। हाँ। न्यू बोली, कतिए तो थोड़ा घालूं सूं। हाँ। अर तो वे घाल दिया, इब वा न्यू कर दी जा नाड़ नै। हाँ। कदे आगे न जा, कदे पाछे न जा। अच्छा। तो एक जणी न्यू बोली, "आए क्यों दुखी करया करे, देख इस पै चाल्या ना जांदा ये गोबर लेके नै।" हाँ। न्यू बोली, "पड़ जाएगी ढाला।" अच्छा। न्यू पड़्या करें ढाला। हाँ। न्यू बोली, "ये पढ़े सै, पढ़ण दे, तू गेर ले।" न्यू बोली, "म्हारे बीच में क्यां तै बोले तू? ये तो म्हारा काम सै और है।" हाँ। वा बोली, "ये बेबे, किसे तै समझाण का ये कोन्या टाइम रह्या।" हाँ। न्यू बोली, "तू समझाओगी, हमने कोन बेरा।" अच्छा। न्यू बोली, "ना बहू बेबे।" बोली? बहू नी, पड़ोसन है। अच्छा, पड़ोसन बोली। हाँ, के तू समझाओगी, हमने कोन बेरा म्हारा घर का। हाँ। वा बोली, "बेबे, गलती होगी, पाछे कोन कहूँ।" हाँ। न्यू बोली, "हाँ भी, चुप रह जी भी तो।" हाँ। तो वे माने ना, अगले दिन और अब्बल घाल दिया। अर तो वे वा नै बिटोड़िया में गोबर पाथे थी। अर उसके धोरै, पड़ोसन धोरै डगर गई वा बहू, अर रोण लगी। हाँ। न्यू बोली, "आई ताई, उस दिन तन्नै कह दी ना, अर तो देख तेरे गेल भी लड़न लग गई।" हाँ। अर बोल्या, "देखिए, आज और भी घणा घाल दिया, मेरे तै तो ना चाल्या जांदा।" हाँ। वा बोली, "बेटी, मैं तो कहूँ कोन्या।" हाँ। बेबे उसे दिन लड़न न होगी थी, अर बेबे तू थारा घरां बता दे, हाँ। फोन कर दे। हाँ, फोन कर दे। अर वे सलाह दे दी। सलाह दे दी। बढ़िया सलाह दे दी। हाँ, सही दे दी। तो बेबे उसकी माँ तो लग गई फोन पे कहण, बोल्या, "री माँ, जे खाड़े तो हाँ भरगी, हाँ। अर गोबर मैं आप गेर ल्यूंगी, कोई बात ना।" हाँ। अर बोल्या, "मेरा गोबर गेरवा, मेरे पै तो ना चाल्या जांदा।" माँ नै थोड़ी मेरे बेटी की घणी आ करे। हाँ, करे सै। वा बोली, "ला बता के मैं मखौल सै, हाँ। नाट जे तड़के, नुआ कोन गेर के आऊं।" हाँ। बोले, "धमका दे।" आड़े बोले, "हाँ, उठ के जा रही सै।" अर तो बेबे ना न्यू कहना था, "बेटी, थोड़ा थोड़ा घला ले जा।" न्यू बोली, बोले, "धमका दिए।" हाँ। कह दिए, न्यू कहाँ भर के आ रही, कोन गेरूं। हाँ। बेटी नै इतनी ठाठ ठा जाए तो बेटी के घाट घाल है। पर तो बेबे वा तड़के बोली, "आजा बेटी, ये ले ये इंडी, ले, ले थोड़ा घाल रख्या, गेरा बेटी, थोड़ा थोड़ा करके ना।" न्यू बोली, "मैं कोन्या इंडी लेंदी, ना मैं गोबर गेर के आंदी।" हाँ। अरे बोल्या, आए, न्यू बोल्या करे हैं। हाँ। न्यू बोली, "क्यां तै? तन्नै न्यू कहा था, गोबर तो बेटी मैं गेर लिया करूंगी, कोई बात नहीं, डांगर तो हम राखां।" हाँ। बोल्या, "मन्नै न्यू कहा था, मेरा गोबर नहीं पड़ेगा, तू नाट नहीं गई थी।" न्यू बोली, "कोई बात ना बेटी, ढाला पड़ जाया करे हैं।" हाँ। शुरू में तो किसे पै ना पड़ता, फिर तो सब गेरन लग जा। हाँ, सब गेर रहे हैं। न्यू बोली के ना, मैं कोन गेरूं। तो वे छोरा सुणै था। वा बोली, "सुण ले भाई, तेरी बहू की बात है।" हाँ। तो वे कई हाण तो बेचारा बोल्या ना, बोल्या, "माँ, कोई नी, तू गेरा फिर गेर देगी।" न्यू बोली, "अच्छा, मैं गेरा हूँ, तन्नै शर्म कोन आंदी रे?" तो भी इसकी मेर कटा। बोल्या, "इसकी मेर में बोल।" बोल्या, "तू न्यू कोन कहंदा गेरा, मेरी माँ को थोड़ा थोड़ा गेरा।" हाँ। अर तब वो बोल्या, बोल्या, "गेरा, थोड़ा घलवा ले, गेरा।" न्यू बोली, "कोन्या गेरूं मैं।" कति साफ नाटगी। जमा, न्यू बोली, बोल्या, "मन्नै तो पहले हाँ भरवाई थी, मैं गोबर नहीं गेरूंगी।" हाँ। अर वे उससे न्यू कहा, पाछे उस बहू का एक थप्पड़ मार दिया। एक थप्पड़ मार दे रे, वा तो गई खखांदी, हाँ। घरां पहुंच गई, अपने घरां गई। हाँ, ले। तो वे उड़े गाम में बस आया करदी, उसमें बैठ ली। हाँ। तो एक पड़ोसन धोरै बैठी, न्यू बोली, "आई बेटी, घरां चाल पड़ी?" बोले, "हाँ।" न्यू बोली, "तेरा भाई कौन सा है?" ये बस में के बेरा कित बैठा हो। न्यू बोली, "मेरा भाई कोन्या आ रहा।" बोले, "और वो मेरा बेटा जा के छोड़न?" बोले, "ना।" बोले, "और बेटी एकली जाओ सै?" बोले, "हाँ।" न्यू बोली, "क्यां तै?" न्यू बोली, "क्यां तै के?" बोले, "मैं पीट दी।" न्यू बोली, "आई पीट दी, बता, अभी ना ब्याह नहीं होया सा, आई बेटी न्यू क्यों करे?" हाँ, मार पिटाई होगी। हाँ, ये बता। न्यू बोली, और? बोले, न्यू कह गोबर गेर, मन्नै तो ताई कदे नहीं गेरा सै। हाँ। ये उसकी गलती सै बेबे, ना गेरवान दे, आप गेर लेंदी। बताओ, आई बताओ, सुभाषण पड़ी तेरी सासू, आ भी लागी। वा भी सही कहती, गेरण की हो तो बेबे गेर ले, हाँ। ना किसे काम पड़ा। न्यू बोली, वो तेरी सासू बस सुवासण पड़ी है, बताओ, न्यू नहीं सोच्या के महीना ब्याह नै होया सै, क्यों बिगाड़ूं, हाथां की तो मेहंदी भी ना उतरी, रूस के चाल पड़ी बेटी तो। हाँ। ना बेटी, न्यू नहीं चाहा करदे। हाँ। अर चाल। हाँ। या बस डटेगी उड़ै, अर उल्टी या बस जाओगी नी, हम चालांगे घरां। अच्छा। ना बेटी, रोला नहीं करया करदे। उसने तो अच्छी शिक्षा दी। हाँ, तो बेबे वा न्यू बोली, ना ताई, मैं कोन्या उल्टी जाऊं, मैं तो आगी तो आएगी। न्यू बोली, ना बेटी, हाथ जोड़ूं हूँ, तेरे पाँव पकड़ूं, ए बेटी, ताई की मान ले। न्यू बोली, देख ताई, मैं तेरे पाँव पकड़ ली, मैं उल्टी कोन जाऊं। हाँ। न्यू बोली, बेटी, उल्टी नहीं जांदी ना, तो तेरे माँ बाबू आगे या बात बताइए ना, अर तो घणा रोला हो जाएगा। हाँ। बोले, अब बात का तो बेरा पटेगा, मेरे गैल कोई नहीं ना, मेरा भाई लेण आ रहा, तो के मैं तो कहूंगी। तो तू न्यू कह दिए, बेटी, मारया कोन्या, हाँ, अर गोबर गेरवावां सां। हाँ। आप समझा देंगे फोन करके। अर तब भी इब चली गई। अच्छा। तो देखदे वा धोली होगी उसकी माँ। हाँ। न्यू बोली, न्यू क्यां तै बेटी, के भाई भी नहीं घर, तो क्यूकर आगी? हाँ। अर बोले, तन्ने तो कह्या था, ये मन्ने सत्यानाशण आण की ना कही, मन्ने न्यू कहा था, न्यू कह दे गोबर की तो तू वहां भर के आई थी। अर तो गेर ले, हाँ, तू गेर ले, तू गेर दे, मैं घर का कर लूंगी। तो न्यू बोली, तेरा बाबू तो देखदे मारेगा, मन्ने भी, तन्ने भी। हाँ। न्यू बोली, फिर तन्ने न्यू तो कोन कही अक बेटी रोटी राटियां कह दे तेरी सासू ने, अब मैं कर लूंगी, हाँ, पोता बुहारी, हाँ, तू गोबर गेर आ। तो न्यू बोली, एक धमका दिए। हाँ, ये बेटी, जुणसी बात कहूँ सारी ना कह्या करे। हाँ। तो वे माँ बेटियां ने भारी होगी बात। और भारी तो होनी सब। हाँ, तेरी बहुत होगी। मुश्किल हो सै। बहुत मुश्किल होगी बेबे। अर तो उनने भी मुश्किल होगी, महीना ब्याह नै होया अर बेइज्जती नहीं हो जाएगी। अर तो बोले, ओ बोले, माँ कित सै वा? न्यू बोली, बेरा नहीं। सारे देखी, ऊपर तले कोन पाई। हाँ। अर तो बोली, बोले, फोन करके बूझे, हाँ। कदे चाल गई हो। हाँ। तो वे फोन करया, उसकी माँ ने ठाया। न्यू बोली, बटेऊ का फोन सै। बोले, माँ, तू ही ठा ले। हाँ। न्यू बोले, माँ जी, आड़ै आ रही सै के सविता? न्यू बोली, आ रही है बेटा। न्यू बोल्या, गलती नहीं करी इसती। हाँ, क्यों आई? क्यों आई माँ, की बना बताई। हाँ। तो न्यू बोली, तू भी तो काम का कोई नहीं, तेरी माँ तो ही कह नहीं सकता, हाँ। अब गोबर कोन पड़ा इस पे। हाँ। बोले, माँ देख, माँ जी, मैं सारी हाण तो उल्टा बोल नहीं सकता मेरे माँ बाप ने। क्यों, मेरे माँ बाप ने मेरे ते बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं, बड़ा के स्यामी नहीं बोल्या करते। बोला, मन्ने कह्या था मेरी माँ ते, माँ गेर ले, पड़ जाएगी सहज सहज आला। मेरी माँ न्यू बोली, तू बहू की मेर करे सै। बोला, फिर इनकी दोनों की होगी लड़ाई, या मेरी माँ तो ये उल्टी सुल्टी बोल पड़ी, मैंने एक थप्पड़ मारा था, मैं मतलब झूठ नहीं बोलता। हाँ। और बोला, मुश्किल हो गया हमने कि बोला, खंदा दे मेरा साला इन्हें छोड़ जाएगा। हाँ। न्यू बोली के ना, न्यू तो शर्म आवे, तू ले जा इनके। बोला, ना, मन्ने शर्म आवे, रोज की रोज आंदी है ना। हाँ। बोला, किसे ने ना बेरा पाटेगा, छोड़ जाओ। हाँ। और तो नाटगी वा, तो वे उसका नौकरी लग रहा था उसका बाबू, आया ड्यूटी पे ते। न्यू बोला, बेबे कोड भाई? न्यू बोली, क्या बखते आ रही थी। अक भाई ले आया जाके। हाँ। थमने न्यू ही नहीं बताई अक बेबे लेण जावांगे। हाँ। अरे तो वा न्यू बोली, ना, या तो रूस के आगी। हाँ। बेबे न्यू कहंदे बाबू का तो पसीना आ गया, हाँ। महीना ब्याह नै होया, हाँ, रूस के आगी। काम करया। तो बेबे इब उसने पूछा है, उरा ना छोरी। बोला, के हो गया? बोला, गोबर गिरवावे हैं। और मेरे पर तो कोन्या पड़ता। तो बोला, मन्ने पहले खोल करी थी, बोला, पिताजी, अक मेरा गोबर नहीं पड़ेगा। और तो बोला, फिर जब मेरी सासू न्यू बोली, अक मैं गेर लूंगी। बेबे, तेरे पे नहीं पड़ेगा, तो इतना हम राखां डांगर, फिर बेबे म्हारे पे ना बनेगा, तो थम गेरियो या ना गेरियो। बाजार तो न्यू हाँ भर के गई थी। हाँ। तो बेबे, इब फोन करया उसकी, उसके पिता ने। हाँ। अक ले मैं कहूँ, बोला, चौधरी ने? बोले, हाँ चौधरी। बोला, घणी बड़ी गलती नहीं कर दी? न्यू बोली कि बोला, घणी बड़ी गलती तो कोन थी, थी तो थोड़ी है। हाँ। बोला, बताओ, मैं न्यू नहीं कहंदा, वह मेरी छोरी काम नहीं करेगी, काम करेगी। हाँ। लेकिन इसकी करया कोन था, इसकी माँ ने कदे लाइए नहीं, भैंस राखां हम। हाँ, राखां हाँ, पर इसकी माँ ने गोबर ना गिरवाया। हाँ। या इसकी माँ, पहले तो इसकी माँ गलती कर रही है, हाँ। और दूसरी तन्ने कर दी, धीरे धीरे ढाल पड़ जा रहा बालक। आए बतेरी, स्कूलां में जा सै, टाइम लगता है ना। हाँ। और फिर न्यू सोचे, जब उस टाइम पर जवान हो सै, माँ न्यू सोचे, हम कर लेंगे, तू यो काम कर जाइए। हाँ। और फिर अपना पढ़ ले बेबे, जरूरी, पढ़ाई जरूरी सै। तो फिर वो पढ़ाई जरूरी सै, फिर आगे जाके ना बेबे जन पढ़े तो ठीक सै, नहीं पढ़े तो फिर मुश्किल हो जाए, करना पड़े सारा। अर तो सासू न्यू मानै, बहू आगी, जणु मैं काम कर लूं। हाँ, सब लोभ हो सै। हो सै ना, तो बोल्या, चौधरी साहब, बोल्या, मन्नै न्यू मान्या अक ले मैं थोड़ा थोड़ा घाल दूंगी, पड़ जाई ढाळ, लुगाई न्यू कहेंगी, आए तू गोबर गेरै, बहू आगी, थोड़ी गामां में, मतलब, म्हारै तकरार सी मानै है। हाँ। अर तो या दिखी जाएगी बस। हाँ। न्यू बोली कि बोले, एक दिन है ना, मतलब, या न्यू कह बटोड़िया में बैठ गई एक लुगाई धोरै। उसने शिकायत दी, भाई, या तो अगला दिन नाट गई। वो बोले, आए तू नई नई, हाथां की मेहंदी नी उतरी, तो लुगाई धोरै बटोड़िया में क्यों बैठी बेबे तू? हाँ। अक बोले, वा ही न्यू बोली, आए गेर लिया के बहू? बोले, आ जा। हाँ। बोले, मैं चली गई। बोले, न्यू तो थम बोली हो। जै एक बार बाहर बात चली गई ना, अर तो घर का नाश समझ लो है। हाँ, पक्का सै। अर तो उस चीज न्यू थोड़ी कह्या होगा, बेटी थोड़ा थोड़ा गेरया कर, कह्या था? हाँ। न्यू बोली ना। बोला, के कह्या उस पड़ोसन ने? हाँ। बोला, न्यू बोली ना, तेरी सासू बतेरी खागड़ी ही पड़ी है। हाँ, वा नी गेर ले, नाट जिए तड़कै। हाँ। बोला, मैं नाट गई। न्यू बोला, बहुत बड़ी भूल कर दी, मन्नै झुका दिया ना मैं उनका आगे। मन्नै इतना तो धन दिया, इब झुकणा पड़ेगा। अब चौधरी धोरै फोन करूंगा, चौधरी ले जा, कोई बात नहीं, गलती है मेरी बेटी की। अर तो तेरा भाजी सा पड़न सा गेर दिए। ढाला पड़ना पड़ेगा। हाँ, जरूरी। या माँ इतना ली बाप ने, न्यू बोला, करना पड़ेगा। करना पड़ेगा। अर तो न्यू बोली, ठीक है, बोला, पिताजी कर लूंगी। तो वे फिर फोन करया चौधरी धोरै, चौधरी ने ठाया, उन भी भीड़ी धरती हो रही थी, भाई, शर्म तो उनका भी है। सब ना, सब भी दोनों तरफ आए हो। तो वो न्यू बोला, चौधरी साहब, बालकां ने गलती कर दी। न्यू बोला, बालकां ने के कर दी, मेरी लुगाई ने भी गलती की, इब गोबर गिरवाण ने के हो रहा था, मन्नै तो धमका दिया। हाँ। अर तो न्यू बोला, कोई बात ना, खंदा दे लड़का ने, ले जाएगा। हाँ। तो न्यू बोला, खंदाऊं हूँ चौधरी साहब, अक है ना, मन्नै मेरी लुगाई धमका दिया, तू इस बेबे ने समझा दिए, तेरी लड़की ने थोड़ी ही। हाँ। थोड़े ही दिन में, मतलब, ये इनका मन मिल जाएगा ना, आप कर लेंगे। तो बेबे वो सुसरा भी उल्टा ना बोल्या, समझदार था, उस लड़की का बाप भी उल्टा नहीं बोल्या। दोनों तरफ तो बात बड़ा जब काम चल रहा है। तो बेबे वो कह, जा बेटा लिया। बोले, पिताजी, मैं काल ले आए थे। बोले, इसी तावली फिर जाना पड़ गया। कोई बात ना। हाँ, बता के। हाँ भाई, अपने बालक सै, ल्याणी पड़ेगी। हाँ। तो वो बेबे अच्छा समझदार लड़का था, बेबे लेण आ गया। लेण आ गया तो बेबे उस लड़का ने भी समझाई, फिर वो उसके बाप ने समझा रखी थी, पीर की ज्यादा मानै सै बेटी। और? हाँ। और तो फिर कहण लगी वा, बोले, बेटी, तू घर का काम कर ले, मैं गोबर गेर आऊं। अच्छा। न्यू बोली, ना माँ जी, थोड़ा थोड़ा मेरे घाल दे, मैं भी चालूंगी। हाँ। तो वे धीरे धीरे वा सारा काम करण लगी। आज वा बहू सारा काम करे, गोबर पाथै, बेटे ओड़े बनावे सै। अच्छा। हाँ, और स्कूल में पढ़ावे। हाँ। तो वे जब नया नया बालक आवन ना, थोड़ा ठीक से काम लेना चाहिए। आए बतेरी न्यू माने, बेरा ना सब अपने माँ बाप परिवार पूरा छोड़ के ना, और एक नए आदमी धोरै रहना, हाँ। कोई शान बात, उसकी भी हिम्मत है। हाँ, हिम्मत है। हाँ, तो पर प्यार प्रेम चाहवै तो वो कदी घुल मिल जाता है। हाँ, तौलिए घुल मिल जाता है। और जब उसने न्यू करेंगे तो दुखी करेंगे, हाँ, फिर तो टाइम लाग गए। फिर टाइम लाग गए, हाँ, उस कुणबा में मिल गया ना। तो इस बात ने बिगाड़ दे तो बिगड़ सके थी। हाँ, बिगड़ सके थी। और तो इब उस बहू का न्यू आगी, बेबे, ज्यूकर मन्नै बिगाड़ दी नी एकदम, कोई न्यू ना बिगाड़ियो। हाँ। और वा सासू का भी न्यू होगी, एक बे ज्यूकर मन्नै बहू एकदम ला दी ना, न्यू ना लाइयो, धीरे धीरे अपना आप ढाला पड़ जाएंगे। तो दोनों सासू बहू समझाऊंगी गोरा ना। हाँ। दोनों सासू बहू शिक्षा दे, और नहीं इतनी, हाँ, इतनी समझदार होगी वह। और तो किसी का घर बसवा उजड़वाया नहीं कर दे। हाँ, ना, सही बात है, चुगली लानी तो माड़ा ही काम। हाँ, तो वे पड़ोसणां नै तो न्यू कहा, वे समझाया करो, किसी का बालक ने बिगाड़या नहीं करदे। राम राम। राम राम।